जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। ए दे हमर दीदी आए हे, 1 घंटा हो गे आए, 1 घंटा नहीं होए भाई। अउ दमांद आहे, बेटी आहे, बेटा आहे, बहू आहे, नतनीन, नाती मन ह आए हे हमर बहिन बेटी घर। एक हर बेटी के या नतनीन, बेटी के, हमर बहिन बेटी के नतनीन आहे, तेखर छट्ठी में आत हे। त छोटे बहिनी इहाँ हावंव मैं ह, त फेर मोर घर में आए हे देखे बर, देखबोन कहिके। अब इहाँ नहीं आए हे बिचारपुर में, बहुत दिन हो गे, त ओखर सेती चल देखबोन कहिके आए हे मोर बड़े दीदी, सब कोई, मोर बहू बेटा मन, ओखर दमांद बेटी मन, सब कोई अपन परिवार सुद्धा आए हे। त उहाँ छट्ठी में जाबो, हमर घर डहार ले छट्ठी में जाबो, इसी के सब परिवार सुद्धा आए हे। अब हमू मन जाबो ओखर संग में, हमू मन ला निमंत्रण दे हे बहिन बेटी मन, मौसी मन ला घलो निमंत्रण देबोन कहिके दे हे, त हमू मन अपन साथ में, ओखरे साथ में अपन अलग गाड़ी में हमू मन जाबो, अपन गाड़ी में वहू मन जात हे। त हमर घर दे चाय वाय, अलवा जलवा, नाश्ता उस्ता खा लो कहिके हेन, पानी वानी पी लो। बने खाए पियन वो, बने बने दे हव, कदे पपीता दे हव, कलिंदर दे हव, कहाँ देहाती म अलवा जलवा चाय दे हव, पानी दे हव, बने खाए हन दे, कइसना खाए कहिथव, बने बने खात हन। अब अलवा जलवा बहू ह आहे त ले वो चाय घलो सीधा। बहू ह बने कम बने नसीब पड़ के आए, बने रांधिस हे, बनाए हे, वो चाय ला बने मीठ मीठ खा पी को जनी बड़ई भर करत होबे दीदी, अलवा जलवा अपन कइसे नहीं, बड़ई नहीं करत हन वो, सीखे पढ़े बहू मन ह नहीं बड़ई कराय बने। हाँ, अइसे त अब के बहू बेटी मन तो सीखेच रहिथे, पहिली के मन कहाँ सीखत रहिन। आजकल के बहू मन ह ना, सब ला सीख पढ़ के मइके ला रहिथे दई। हाँ। अउ हमन ह का कथे, नहीं सीखे रहेन दई, हमन अपन आएन त हमन ला देरान जेठान मन सिखोय। अब वो दिन छोटे बहिनी सन भेंटे रहिन, त तेहा नहीं रहे दीदी। हाँ, मोर बड़े दीदी संगवारी हो, देखे रबे ए दे। ए मोर बहिनी ए, मोर पाछू के एक झन भाई पाछू के बहिनी। हाँ। संगवारी हो, चिन्ह ले रहा, दोनों बहिनी हन। मैं बड़े हूँ, ये छोटे। अब्बड़ मया लगथे दीदी बर। हाँ, अब्बड़ मया लगथे त दे दा हमहू ह। मया के मारे। मोर बेटा मन ला घला मया लगिस, मौसी मन के सेती, मया लगिस त बेटा मन घलो आहे, बहू, बेटा, दमांद, बेटी मन। सब बेटी मन ला घला मया लगिस, तबे दौड़त आहन। हाँ। मया च रहिथे तभे आल मिलथे दीदी। हाँ। सब बढ़िया हे, वो तोरो दू झन बहू आगे, मोरो दू झन बहू हवय। हाँ दीदी, खुशी खुशी हे, बहुत खुशी हे। हाँ, मोरो नाती नतुना मन चार झन हे। हाँ, बहुत अच्छा हे। हम लोग तोहरो खूब के बाढ़ हे, अउ आहे दाई। हाँ, वो ई दिन के आवत ले, अउ बने सुंदर अउ आ जावा। सब बढ़िया हे, अउ आए मिला तुम्हर घर आए ला। हाव, हाव, काबर नहीं आबे त, आबे चे दीदी। अब अटके रहे ला करबोन, अब कतेक दिन देर बेले गोठियाबोन हो। अब गोठिया। अब पाछू का काय काम ला, ते कनी वहा दे। ए हा चना ए। अउ गहूं के बीजा दीदी। बीजा घलो रखे लगत किसान आदमी हे। किसान मन लगथे वो, हमन तो अधिया दे देसन, त बीजा ला अपने लगाथे। अधिया घलो दे हन वो, आधा ला दे हन, थोड़ा बहुत ले दे घर तीर के ला। थोड़ा बहुत बोथे। त मसूर उसुर नहीं बोओ खाए बर? बनिहार करके, हाँ, थोड़ा बहुत बोए हन अधियारा मन। अउ राहेर बोए हन, पाए हन, दू फुट काठा पाए हन। राहेर नहीं डाले हन आज। भर्री ला डोली बना डरे हन। मेड़ में डालते बेंदरा नहीं दिखी, त वाह, त डोली में, ये मेड़ में लगा दी त वो बन ह खा दिस। वो निंदवाते नहीं अधियारा में। बन मेड़ ला काला निंदवाबे वो। फिर डोली निंदाए बर तो बनिहारे नहीं मिले। त दूसरा गांव ले लाबे तेनो ह तो टाइम नहीं है, इसे ही कही। वही नाव लेके हमन अधिया दे देथन दाई। डोली ह कहाँ तीजा मान के डोली ले निंदाइस। वइसने बन हमरो मन के निंदाथे वइसने। हमर घर के शादी होइस त आए त कइसे लगिस हे, खाए पिए ल मिलिस का नहीं मिलिस? हमन ला कुछ पता च नहीं, का खइन का नहीं खइन, कोन सगा खइस का नहीं खइस। हमन तो खाए पता च नहीं हमला तो। सबे प्रकार के मिलिस हो, बने खाए हन रही, बने खुशी घला लगिस हे। नहीं खाए हो तभो खाए हन, अइसे के घलो कहो। हाँ, हाँ। बने लगिस हो, तुम्हर घर के खाना पीना घला बने पुरिस हे, बने सब झन के खात ले पुरिस बाँच घला गिस होही। तीन बेर, चार बेर खाए हन। को जनी। बने खाए हन, आन घर के सही ले बने छन, तोर घर रही सब पालटी। त बरात में कइसे, बइला गाड़ी में गे ते, कामा गे हो, संग में गे रहे हो? संग में गे हन, आधा बीच ले आए हन। हाँ, त कइसे लगिस हे? बने लगिस हे, बने लगिस हे, सब जवइया मन ह घला बने, बने से जाथे कि बने लहुट लहुट के देखत घला गइन हे। हाँ। बहू मन गे रहिन मुड़ा ले। त बिहाव भर रहिन हे। बग्गी घलो लगे रिहिस कि? बग्गी नहीं देखे वो, मैं बग्गी नहीं गे रहे, बग्गी करा ले आ गए लहुट के, मन बहू बेटी मन दोनों झन गे रहिन हे। मैं ले आ गए, बुढ़िया दोनों गे रहे हैं, छोटे बहिनी दोनों। अच्छा होइस बहिनी, तुम्हार घर के बिहाव हो, सब खा ले। मजा आइस हे। पहली बार गेन अपन डोला में आयन, गाड़ा बइला में जो है, बिहा करके नहीं। हाँ, वही तो धूमधाम से अच्छा होहे। जुन्नाटी बिहाव होहे, जुन्ना। जिंदगी में पहली बार बइला गाड़ी वाला बरात रेंगे। यादगार रही, दोबारा वैसन मौका मिला ही नहीं। हाँ, अब तुम्हार होइस ले कहाँ मिलिस हो? हाँ, मजा आइस। अब हमन पहली गाड़ी बइला में जात रहेन दीदी, बरात। तोर, ते कइसे गे रहे बिहाव? हमू टट्टा गाड़ी में गे हन। तो टट्टा गाड़ी में तो महू ला आए। टट्टा गाड़ी में महू गे। बढ़िया हे वो, बढ़िया लगिस तुम्हार घर के बिहाव ह। खुश हो गए बेटा, बहू, नाती, नतुरा सब। गाड़ा बइला में हमर नाती मन, नतनीन मन तो चघे रहिन हो। हाँ। फोटो आए होई, आए होई घला। हाँ, हाँ। अउ नाचे घला दई, हमन नतनीन मन, दोनों नतनीन नाचे। बहू घलो नाचिस हे। बहू घला नाचे। बेटी मन तो खुश हो गए एकदम, हमर बेटी मन खुश होके नाचे हे। तीनों बेटी, तीनों बेटी नाचे हो। हाँ। नहीं कर रही डांस एक बार, पहली बार। पहली बार तो देवर के शादी के ना, पहली बार। अच्छा, ये बहू है? नहीं करे हो अभी बहिनी के शादी में? नहीं करे ना। नहीं करे हे, बहिनी के शादी में घलो नहीं करे। हाँ। अब खुशी हो गए भैया, दिलीप के शादी में नहीं, सब झन ला खुशी आली है। हाँ, खुशी के मारे यहू देवर के शादी के नाचिस हे। अच्छा, सब झन नाचथे, नाचे के मारे। एक ट्राई करके देखे, कैसे नाचना है कि के। प्रैक्टिस चालू हो गया। हाँ, वही तो। अब कैसे, अब जैसे भगवान निपटा दिस, हलवा जलवा। अच्छा, खुशियाली होय तो सबो दोनों भाई मिला के, अब छोटे के शादी करू तो एकदम खुशी बढ़ी बहिनी। छोटे बेटा के करू तो। अब जाए के दिन में भगवान ह रख दी, काबर नहीं जाबो। गाड़ी घला मिलही, काबर नहीं मिलही, हाँ, टांगा मिलही, गाड़ी मिलही। भगवान ह जीता जिंदगी रख दी, तब जाबो। 2 साल के गेले शादी हो, जी जाबो त। नया टेक्निक। हाँ। चल, बढ़िया होइस जी बहिनी, तोर घर शादी हो, सब खुशी हो गए सब झन ला। हाँ, हाँ। हाँ, चल मोर बहिनी, वो छोटे बहिनी, मोर छोटे बहिनी, अब्बड़ मया लगथे वो, तोर घर आ गे हंव। तनी आबे तो, छोटे बहिनी। हाँ, अउ वहाँ वो मोरो घर अब जाबे अउ। त ते रहिबे हमार घर। हाँ, ये दे बहू बेटी मन ह अपन 2 दिन रहि जाही, ते 8 दिन रहिबे। हाँ, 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 हाँ।